देख के चल। हाँ। हाँ भाई। 4 दिन पाछे फिर बुलाया डॉक्टर ने। हाँ। अच्छा, डॉक्टर किमे बतावैगा के? अरे, सब ठीक हो जाएगा, क्यों चिंता करण लाग रहा है? तेरा बड्डा भाई जी है नी इब्बे, हैं? भाई। बस तू आराम कर। न्यू कहा करें छोटे भाई ने सहारा लगाणा चाहिए, पर मैं बदनसीब बड्डे भाई का किते सहारा नहीं बन सक्या। किसी बावली बात करे है तू, मेरे कोई फर्ज कोन्या तेरे खातर? ना भाई, फर्ज तो है तेरे। अगर तू नहीं होंदा तो मैं के पाऊँ इस दुनिया में? माँ बाप के जाने के बाद में तन्ने तो संभाले भाई मैं। अच्छा। चल। भाई, मैं न्यू कहूँ थी, ताऊ और बाबू दवाई लेण गए थे, लेकिन इब ताईं ना आए हैं। फोन कर ना एक बार। बेबे, आ जाएंगे, तू क्यों परेशान हो है? बाळक थोड़ी सै भाई, हॉस्पिटल में टेम लाग जाया करे। अरे, फोन करण में तेरे के रपिये लागे हैं? आजकल तो फोन भी फ्री हो रहा है। वो छोरी ने चिंता हो रही सै, मिला दे बेटा एक बार फोन। हाँ माँ, करूँ हूँ। भाई, बाळकां ने इस बात का बेरा ना लागणा चाहिए। क्यां की चिंता करे सै तू? चिंता कोनी। बस चुप रह। प्रीति। रहने दे भाई, बाबू और ताऊ आए गए तो। माँ। हाँ। बाबू और आ गए। चल बेटा, मैं हाथ धो आऊँ एक बार। आजा प्रीति। बैठ जा। बाबू, घणा ही टाइम लगा दिया। बेटा, तन्ने आच्छी ढाळ बेरा सै, हॉस्पिटल में इतनी लंबी लाइन लग गया है, घणी हाण में नंबर आया। देवर, ठीक सो के तम? ठीक सूं भाभी, जिसके सीता बरगी भाभी हो अर राम बरगा भाई हो, उसने क्यां की चिंता? ताऊ, के बताई डॉक्टर ने? बाबू ठीक तो हो जाएगा ना? ए, कुछ ना, होक्का पी पी के छाती जाम कर रखी सै, इन्फेक्शन है। ये दवाई दी है, टाइम पे दे दिए। देवर, ठीक। जे आज पाछा होक्का पी लिया ने, तो देख लियो तम, आग ना बाळ दिए रे तू। हाँ, सही कहण लाग रही मौसी। डॉक्टर ने बंद करवा दिया होक्का, बोले होक्का कोनी पीणा तन्ने। तो पीणा कोनी बाबू इबे? तो कोनी पीऊँ मैं पाछे। खाण पीण के परहेज दिए हैं के किमे? इब डॉक्टर धोरै गए सै, परहेज तो बतावेगा, तली होड़ चीज मतना दिए इसने, खाण में दलिया अर खिचड़ी दिए बस। ठीक सै, खिचड़ी बना दूं मैं। आ जाए प्रीति। ठीक सै बेबे प्रीति, तू थोड़ी सी चाय बना ले। जा और के। अर तू बेटा खेत में जा और। चाचा, दो भैंस रह रही हैं, इननै और पाणी प्या दूँ हूँ, फिर मैं जा आऊँगा खेत में। घर नै आंते चिंता हो जाए इसने, अक काम होया सै कि नहीं होया। तेरे ते कितनी भी कह रखी है, आराम करया करे, खेत क्यार हम अपने आप संभाल लेंगे। जा बेटा। कर आऊँ मैं। हाँ भाई, कै दिन लकोवैगा इनकै? जब ताईं पार बसेगी, जब ताईं तो लकोणी पड़ेगी भाई। म्हारी तो कोई दिक्कत कोन्या। इब या छोरी बिना माँ की सै, जै इन्हें बेरा पाटगी, तो इसके दिल के ऊपर के गुजरेगी? भाई, इस बात ने तो मैं भी समझूं। जब इसने बेरा लागेगा, तो इसके दिल पर के गुजरेगी। पर एक चीज है भाई, इसकी माँ है ना, 2 साल की छोड़ के मरी थी। इसने आज तक के माँ बाप की कमी महसूस कोनी हुई। भाई, आगे के होण देगा तू? फेर भी एहसान गिराण लग गया ना तू। कै बै कह रखी है, अरे मेरी जिम्मेदारी कोन्या या? भाई, जिम्मेदारी तो है तेरी, पर मैं भी तो तेरे ऊपर बोझ बन रहा हूँ। या बीमारी तेरा जिस किसे के भी लाग सके। इब काल नै मैं बीमार हो जाता, तो तू ना संभालता मन्नै। के बोलण लाग रहा भाई? फिर यो भाई का फर्ज हो भाई। अर मेरा तो बस ना चालता, ना तो भगवान धोरै या बीमारी मैं अपने ऊपर ले लूँ। के कहण लग रहा भाई तू? और भाई, तेरी सारी बलाएं है ना मेरे सिर पे, मैं किमें तो कर सकूँ हूँ। बस ना चालता भाई मेरा, अपणी आंख्यां के स्यामी अपणे छोटे भाई नै न्यू तिल तिल के मरता क्यूकर देखूंगा मैं? के कहण लग रहा भाई? मैं तो जमा ठीक सूं और मैं सही हो जाऊंगा भाई। देखो छोरी आ गई। ये बेटा, ले। के बात, कॉलेज में नहीं जाणा? मैं ना जाऊं किते भी, तेरा बाबू ठीक ना होगा। ये घर में और कोई कोन्या संभालण खातर, अक तू घणी संभालेगी? ताऊ है तो सारे, लेकिन मेरा जी तो ना मानता। ये तो तेरा ताऊ रहा, तेरी मौसी रही, हैं? और भाई रहा तेरा, के चिंता करने की जरूरत है? मन्ने ना बेरा बाबू, मैं ना जाऊं किते भी। देख बेटा, जिद नहीं करया करे, हैं? समझदार सै तू, पढ़ेगी लिखेगी तो किमे कामयाब बनेगी, म्हारी ढाल पढ़ ना रही है वैसे। मतलब के कहना चाहो आप इब? बेटा, कॉलेज में जाना है तन्ने, तेरा ताऊ कहण लाग रहा। अरे तू एक बात बता, काल नै तन्नै ब्याह देंगे, जब भी तै जी लागेगा तेरा। ताऊ, सारी बात ब्याह ब्याह के क्यों करया करो तमे? घुमा फिरा के बस ब्याह। बेटी, सही कहण लाग रहा है कि बेटी है ना, 20 साल बाद में पराया धन दिखण लाग जाए माँ बाप नै। अच्छा, मतलब पराया धन होगी। बेटी, ये जो रीति रिवाज हैं संसार के। ना बेटी, पढ़ाई लिखाई छोड़ दे और तेरे बाबू के धोरै बैठ जा। या बात तो मैं समझाण लाग रही हूँ मौसी, लेकिन समझो तो कोनी बाबू। प्रीति, तेरा ताऊ ठीक कहण लाग रहा है बेटी, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। तेरे बाबू नै तो हम अपने आप संभाल लेंगे, के इसकी देख रेख ना करां हम? मौसी, वा बात कोनी, लेकिन वा बात है, मेरा जी सा ना मानता। बेटी, इसकी चिंता छोड़ दे और पढ़ ले। आजा भीतर। जा। जा कर ले काम। बाबू, तू अपना ध्यान रख। मैं ही ध्यान रखूं के मेरा रखण लाग रे, मन्नै कोई टेंशन थोड़ी बेटी, तू भी आच्छी बात करण लाग री। बड़े बाबू नै आराम करण देगी? हाँ। अक सर पे बैठी रहेगी? ना, या तो किसे न किसे बहाने तै आवेगी उरे, चिंता मत करो तम। ल्या, मन्नै दे दे राजा। थोड़ी बार बैठ जाऊं और। बैठ जाण दो, बतला लेण दो इन्नै बाबू बेटियां नै, तम खड़े हो ले उरे तै। ठीक सै भाई, खेत कान्नी हो आऊं मैं। ठीक है, जाओ। बात बता, तू इसी बात करके इन्हें न्यू लागण लाग जाए, इन्हें भेदभाव हो रहा है। राम राम चौधरण। चौधरण, इसा के जरूरी काम हो गया जो अचानक फोन करया? कद? कोई दिक्कत ना, आ जावांगे ना, कल आ जावांगे। राम राम। किस दोराहे पे ल्या खड़ा कर दिया भगवान तन्नै मैं। ना किसे तै बता सकता, ना के मैं कह सकता। चुकरदे के तो गिर रहा हूँ। अर इन्हें भाई की बीमारी, ब्लड कैंसर, जिसका नू भरोसा नहीं, अक को ढाण राम अपने धोरै बुला ले। पर इन्हें घर की जिम्मेदारी, छोरी ब्याणी, कोई तो रास्ता दिखा दे। मेरे तो समझ में ना आता के करूं, के ना करूं। बाबू, बाबू। हाँ बेटा। के हो गया? आंख्यां में आंसू? कुछ ना बेटा, फुहारा लगाऊं था ना, तो आंख्यां में अड़ंगा चला गया। ना बाबू, कचरा आली बात कोनी, किमे न किमे छुपाण लाग रहे हो मेरे तै। ओ बावळे, के बात कहण लाग रहा है? औलाद सै तू मेरी, तेरे थोड़ी लकोऊंगा, हैं? बाबू, मन्नै तो किमे इसा ए लाग्या। कुछ कोन्या, बहम है तेरा खामखा का। चल, घर नै चलांगे। आ जा बाबू। होया बाबू किमे आराम? हाँ, इब तो आराम सै बेटा। प्रीति। हाँ मौसी। ले, तेरे बाबू नै दवाई दे दे ना बेटी। ओहो, दवाई का भी टाइम हो गया के? ना देवर, दवाई के लेणी जरूरी सै? दिखा मौसी मन्नै। मन्नै तो कड़वी बहुत लागी है दवाई। प्रीति, चाचा नै दवाई दे दी? भाई, इब देणे लाग रही थी मैं बाबू नै दवाई। बेटा, तेरे चाचा नै दवाई कड़वी लाग्या सै, न्यू कह सै मैं ना ल्यूं। हाँ भाई, बालकां की ढाल नखरे करै बाबू तो। बता, न्यू क्यूकर ठीक होगा बाबू? दवाई लेण में आनाकानी मतना करया कर। जब तू दवाई ना लेगा, ठीक क्यूकर होगा तू? ले आऊँ तो दवाई तो मैं, टाल कद करूँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। प्रीति के ससुराल जाणा पड़ेगा मन्नै। भाई, न्यू अचाणक तै इसी किमे बात तो नहीं सै? अरे बात के होणी थी, ब्याह की कहती होगी, ज्यांतै बुलाया सूं। देख ले देवर, मैं तो पहला ही नाटी थी तेरे भाई नै के छोरी की इब्बे सगाई ना करै, पर मेरी कित सुणै था। सगाई करते आगल्यां कै तावळ लाग्गी के इब ब्याह कर द्यो, महीने में कोई 10 फोन करै हैं। इब सगाई करी है तो ब्याह भी करणा पड़ेगा, कै दिन छोरी नै घर में बैठाए रखांगे? दो एक साल रुक जाओ ए, घणे दिन की ना कहूँ थी मैं भी। इतने लाम्बे रिश्ते ना निभ्या करै, तन्नै आच्छी ढाळ बेरा सै। तो ताऊ, मेरी पढ़ाई भी तो रह रही है, पढ़ाई खराब ना होगी मेरी? कै साल खराब होंगे नू? तेरे धोरै तो ये बात सै, आगल्यां तै सारी खोल कर ली थी मन्नै, उड़ै जाके बेशक पढ़ लिए। कोई ना पढ़ाया करे नू, बस वो रिश्ते के टाइम पे कह्या करे कि पढ़ा देंगे, बाद में कोई ना पढ़ावे। श्याणा, पाछै नाट गे पढ़ाण नै, तो के कर लेगा उनका? न्यू क्यूकर नाट जांगे, मैं अपने आप देख लूंगा, तन्नै चिंता करने की जरूरत कोन्या। भाई, सही कहण लाग रही मेरी भाभी, इब क्यों तावळ करण लाग रहा है? 1 रुपया ब्योंत कोनी, अर तड़कै मांड देंगे ब्याह तो कड़ै तै होगा? कितने रुपये दवाइयां पर लागण लाग रहे, अर साल दो साल में है ना अपना जुगाड़ भी हो जाएगा भाई, फिर कर दिए ब्याह। देवर। ले भाई इसकी बात, यो तो कति गैर मान रहा सै। बाबू, सुण ले बात, मन्नै भी न्यू ठीक लागै है, 2 साल और रुक जा रे नै, तो दो पैसां जुगाड़ हो जा रे। बेटा, 2 साल हो लिए मन्नै उनकी हाँ कर राखी सै, काल नै किमे दिक्कत आगी फेर रे, यो रिश्ता टूट गया तै रे। भाई, कोई बात कोनी, अगर रिश्ता टूटा, टूट जाएगा, के बिजली पड़े है? अगर इसका कर्म में सुख लिख राख्या ना, तो और बढ़िया रिश्ता मिल जाएगा। पर तन्नै जबान दे राखी है, मैं उसनै भी कोनी मोड़ सकदा कि तू जो करेगा ना, सही ए करेगा। आज तो या बात कह दी है रिश्ता टूटण आली, आज पाछै मत कह दिए। बड़ी मुश्किल टोह्या है घर परिवार मन्नै इस खातर। छोरी राज करेगी उड़ै। भाई, तेरी मर्जी है, जिस तरह तन्नै अच्छा लगे उस तरह। देवर, कर लेण दे, के किसे की मानै है? अरे छोरा, तू भी गैल चाल पड़िए। तू भी कई दिन का कहण लाग रहा है, प्रीति की सुसराड़ देखणी सै मन्नै। अर तेरी मौसी भी कह थी। हाँ बाबू, मैं भी चलूंगा। ठीक सै। ठीक सै बेटा। ठीक सै बेबे। ठीक है भाई। मैं देख के आऊँ तेरा सासरा। ले मन्नै दे, मैं दे दूंगा दवाई। चाय बना दूं के नुए जाओगे? बना ले दो कप। ताऊ, एक बार और सोच लियो रे। बेटा, जो तेरा ताऊ करण लाग रहा है ना, वो सही ए करै है, गलत कोनी करै। ले। ठीक सै बाबू, चलांगे। भाई, कितना क दबेगा और? छोरी का बाप सूं भाई, दबणा तो पड़ेगा। भाई। Our new बता, इनके सुख अर दुख खातर ते मरां हां ना आपां। भाई, स्याणे माणस कहा करें कि जितनी सोड़ हो ना, आदमी नै उतने पां पसारने चाहिए। अगर आपणे तै ऊंचा घर देखांगे ना आपां, तो थोड़ा सा लोग तड़कै नू कहेंगे, भाई, आपणे तकड़े देखे हैं, अर तू उनकी के के मांग पूरी करेगा भाई? बैठा सूं ना मैं, बस इतना ही बहुत सै। जो कुछ करणा है मन्नै करणा सै, तू चिंता मतना करै, तू बस बैठा बैठा देखे जा। ठीक सै। ले ले दवाई। दो दो तो गाड़ी खड़ी है घर नै। इस गाम के सबतै बड़े जमींदार सै, 90 किल्ला जमींदारा सै। बाबू, 90 किल्ला जमींदारा है तो फिर अपणी प्रीति नै तो बहुत घणा काम करणा पड़ेगा। अरे कुछ काम ना करणा पड़े, 15 तो सीरी राख राखे हैं, हमेशा बेबुद्धि आली बात करे जागा। चार चार पांच पांच तो ट्रैक्टर खड़े सैं उनके, क्यां चीज की कोई कमी कोन्या। जेठ जेठाणी विदेश में रह सैं कनाडा में, अर बटेऊ नौकरी इतनी बढ़िया लाग रहा। चल बाबू, देखांगे। सोचे जा सै, मन्नै नुए लग रहा सै, कोठी दिखण लाग रही हो, पूरे गांव में इसी कोठी कोन्या। हाँ बाबू, कोठी तो एक नंबर की दिखै है। चल तो, अर उड़ै फालतू बात मत करिए। ठीक है बाबू। देखिए, कितना ठाडा घर सै, अर घर के महल बणा राख्या सै। बाबू, मन्नै तो न्यू लागै है, देखे, प्रीति तो सुबेरे झाड़ू काढदी काढदी रह लेगी। अरे नौकर भी सै, कितनी बार समझाऊंगा तन्नै, अक छोरी नै गिलास भी इंगे परे ना धरणा ठा के। आ जा बाबू। आ जा। राम राम चौधरण। चौधरी राम राम। राम राम तो ठीक सै, बताई नी छोरे तै, ये जूते भीतर आ गया पहर के। कोई ना चौधरण, बाळक सै, बेरा ना था इन्हें। मौसी, किमे को लाग रहा है इनका? चौधरी, समझा दे छोरे नै, ठीक सै? क्यों जिद करे बेटा, जा काढ आ बाहर नै। ठीक सै बाबू। और बता चौधरी, घर परिवार में ठीक ठाक है? हाँ, दया है जी आपकी। अच्छा, के कहो थे, फोन करया था? चौधरण, मेरे तो चिंता सी होगी थी, न्यू अचानक फोन करया, के बात सै? चौधरी, टेंशन की बात तो न्यू है, हमने 2 साल हो गए थारे कहणे तै रिश्ता यो राख राख्या है, अर म्हारे छोरे की होगी है गुड़गांव में ट्रांसफर, 1-1.5 साल छोरे नै छुट्टी कोनी मिलती। या बात तो आप फोन पे बता दे। फोन पे तो बता देंदी, फिर किमे लेणे देणे की भी बात करणी थी मन्नै। तो आप चिंता मत ना करो, अपनी छोरी का कती नू धूमधाम तै ब्याह करूंगा, क्याहें चीज की कोई कमी ना रहण द्यूं। वो तो बात ठीक सै, मन्नै भी तो बेरा लागै के कुछ देओगे तम छोरी नै। देण की तो बात इसी है चौधरण, जितनी गुंजाइश म्हारी सै, उस तै किमे ना किमे फालतू ए करांगे। तेरी गुंजाइश हो नै, जदे हाँ करके जाइए, नी थारी छोरी नै थारा जी करे ओड़े ब्याह दियो, और मैं, मेरा जी करेगा मैं ओड़े ब्याह दूंगी। ना चौधरण, किसी बात करण लाग रहे हो? आपकी सारी डिमांड पूरी करूंगा। देखियो आप, क्याहें चीज की कोई कमी ना रहण द्यूं, अपनी गुंजाइश तै फालतू करूंगा कुछ ना कुछ। चौधरी, कुछ ना कुछ की तो इसी बात सै, 2.5 लाख रुपये अर एक गाड़ी, म्हारा ब्योंत नै देख के यो तो बणा ही है। और रही बात बारात की, वीआईपी लोग आवेंगे म्हारे 500, उनकी खातिरदारी बढ़िया करनी है। आप चिंता मत ना करो, मैं सारे काम कर दूंगा अर बारात का स्वागत भी बहुत बढ़िया करूंगा। अगर यो काम हो जाएगा तो सही है, करो फिर ब्याह की तैयारी। ठीक सै चौधरी, चल, राम राम। राम राम। बाबू, तम तो न्यू कहो थे, अक प्रीति के सासरे आळां कै तो चार चार ट्रैक्टर, दो दो गाड़ी है, ये तो अपणे पे मांगैं हैं और भी। बेटा, दहेज तो देणा सही, कम हो चाहे फालतू। एक बात बता, इसमें इनकी मान बढ़ाई हो जाएगी और काम भी तो म्हारी छोरी कै आवैगी गाड़ी। बाबू, तमनै हाँ तो भर ली, ब्योंत सै अपणा इतना? है बेटा, अपणे एक ए छोरी सै, उस तै ना देवांगे तो किस तै देवांगे? अर रही बात ब्योंत की, साहूकार धोरै ले लेंगे अर तारते रहवांगे फसल के ऊपर। हैं? तू क्यों चिंता कर रहा है? मैं अपने आप कर लूंगा सारा। ठीक सै बाबू, आजा। बेरा नी वा महारानी की बुहारी काढ़ै है। आए, सुणे, तड़के तै दोपहर होगी, तेरा यो बुहारी काढ़ण का टाइम सै? माँ, दूसरी बार झाड़ू काढ़ण लाग रही हूँ, आंधी आ रही थी, जब जाकर रेत हो गया यो। मेरी फूट रही है, मन्नै तो ना देखी, तन्नै दूसरी बार बुहारी काढ़ी है या? मेरे पैरां में दर्द हो रहा है, ठीक सै, थोड़ी देर बोच दे इन्नै, अर काम कर लिया कर, बर्तन इब ताईं पड़े हैं। तो माँ, पहले झाड़ू काढ़ दूँ, फिर पैर दाब दूंगी। अर वो कड़ै सै रे लुगाई का गुलाम है, दिखदा है कोनी? कड़ै सै रे छोरे? भीतरे पड़ा रहिए, कुछ समझा ले इस बनो नै। के हो गया माँ? के हो गया के? जब तै या घर में आई है ना, एक मिनट का भी सांस कोनी, नी इतना आराम तै रह्या करदी मैं। सारा घर का काम पड़्या रह है, लेकिन या क्याहें कानी हाथ लगांदी। कामचोर तो या सै माँ, सारे दिन अड़ै बैठी बैठी बात मारी जागी भूखे घरां की। बेटा, या बात तो ठीक कह सै, के ल्याई थी या, है नी इनकै घरां देण लेण नै किमे। इसका बाप तै सुथरी ढाळ समझाया था मन्नै कि जो हमनै मांग्या है ना, वो पूरा कर दिए, लेकिन नहीं, समझ में नहीं आई इनकै। माँ, पहले खोल बांधो इतनी इन बातां की। मेरे बाबू का जितना ब्योंत है, उस तै फालतू करण लाग रहा है वो, फिर भी तम ही ताने देओ हो। ना, तेरे बाबू का के ब्योंत सै, वा जमीन पड़ी तेरे के भाई सै, कौन बरतेगा वा? माँ, इसी बात क्यों करण लाग रहे हो आप? अर रही बात भाई की, भाई तो है ही मेरा, और उस्से का है सब किमे, मेरा और उसने किसने बांट्या? ओ, रहण दे भाई आली, ये ताऊ काकियां के भाई ना होया करदे, समझ गई, टेम पे काम ना आया करदे, ये बारणे भी कोनी आवे तेरे। घणी कचर कचर ना बोले, मेरे बेटे के रिश्ते 11 लाख रुपये और फॉर्च्यूनर गाड़ी देण आले आवे थे, लेकिन मेरी फूटी किस्मत जो तेरे बाप तै भर दी मन्नै। अर सुणे, तू के खड़्या है? या मेरे आगे जबान लड़ाण लाग रही, इसके टेके नहीं जांदे तेरे पे। इसकै धर दे ना पांच सात। काट दे इसकी जबान नै तो। सुण, बात सुण, 11 लाख रुपये अर एक बोलेरो तेरे बाप नै कह दिए दे जाएगा अर तन्नै छोड़ जाएगा। मैं इन्नै बाहर फेंक ठा के। चल। चल अड़े तै। जी, छोड़ दो ना। चल। निकल जेगी आपे। चली जी अड़े तै। अर इस तै पहले घरां ना बड़ जिए, नी जिंदी नै जला दूंगी। माँ, माँ, खोल दे माँ, माँ। की ढाल मन उदास कर रहा है? भाई, मन तो न्यू उदास सा हो रहा था कि प्रीति कान्या जाए कै दिन हो गए और भीतरला है ना घबराण लाग रहा, मेरा न्यू जी करे है एक बार बेबे कान्या गेड़ा मार आऊं। खामखा की बात ना करया करे। अरे छोरी के ब्याह पाछे उसका घर उसका सासरा हो जाया करे। ये बार बार हम जांते आच्छे लागांगे के? अरे देवर, तमने तो बेरा ही है, थारे भाई ने छोरी कितनी अच्छी जगह ब्याह राखी सै। और बाकी जे थारा मन ना मानता, तो फिर थारे भाई ने कहण लाग रे, इतने सचिन ने कह द्यो, भाई जाता अच्छा लाग्या करे बाहण के। हाँ, या बात तो सही कह भाभी, भाई अच्छा लाग्या करे बाहण के जांदा, छोरे ने भेज देंगे। अरे जब किमे दुख हो जब तो भेजांगे। अरे 5 दिन पाछे त्योहार ना है, त्योहार भी दे आओगा और उन्हें संभाल भी आओगा। फिर भी भाई मेरा जी करा था बस। प्रीति, आए न्यू किस तरह अचानक है? के हो गया लाडो? ए, के हो गया? बोलेगी? के बात हुई? के बात है? बाबू। के बात है? किसे ने किमे कही है के? के हो गया बेटी? बताओ बेटी, न्यू रोण क्यां ती लाग रही है तू? मौसी, उनने मेरे ते धक्के मार के काढ दिया घर ते। धक्के मार के? क्यां ती बेटा? किमे गलती तो नहीं होगी तेरे ते? ना ताऊ, मैंने कोई गलती ना करी, बस मैं उस घर में ना जाऊं इब। क्यों बावली बात करण लाग रही बेटी? बेटी की है ना घर ते, बाबू की देहली पर ते डोली उठ्या करे, अर सासरे में ते ना अर्थी जाया करे। बाबू, मैं ना जाऊं उस घर में, मर जाऊंगी। ना बेटी, देख, तेरे ताऊ की अर तेरे बाबू की नाड़ नीची करवांदी हो गाम में, तो बैठ जा, क्योंकि तेरा बाप तो पहला खाट में बैठा है। छोटी मोटी बात तो बेटा घर ना होती रहे सै। हाँ। ताऊ, छोटी मोटी बात होर तो मैं मरे कोनी, लेकिन ना, इब तो हद ए पार होगी। बेटी, जे कोई बात सै तो तू हमने बता दे, अर ना तो है ना, न्यू एकली घर ते पां ना ठाया करे। तू बटेऊ ने गैल ले आवे, जे इसी कोई बात थी तो। देख। मान ले बेटी। हे लाडो, मान ले लाडो। मेरे कान्या देख। तेरे बाबू कान्या देख ले बेटी। हाय। इब म्हारी न्यू पगड़ी झुकाओगी के तू? काल नै गांव समाज के कहेगा? अरे कोई बात कोन्या, अरे मैं समझा के आऊंगा उनने। मेरे ऊपर विश्वास है ना? तेरा घर ना टूटण दूं। चल तू मेरे गैल, जो बात सै मैं संभालूंगा, मैं देखूंगा। हाँ बेटी। अच्छा, आ जा लाडो। ताऊ रा, चिंता ना करे तू, डरने की जरूरत कोनी बेटी। चल। देख, तेरा ताऊ गैल जाण लाग रहा है। भाभी। देवर, तम क्यों चिंता कर रहे हो? थारा भाई गया सै गैल, और बात का बेरा पाटते ही बताओगा। सही कहे भाभी, मैं क्यों चिंता करूं? चिंता उसने होए जा है जिस बाप के घरां बेटी जन्म ले ले है। वो बाप है ना भाभी, जिंदे जी मर जा है। न्यू कहा करें, जिसकी बेटी सुखी, उस माँ बाप का जन्म सुखी। पर लागे ढंग अभागी है छोरी। देवर। उतड़े हम छोड़ के तो माँ चली गई। अर इब ससुराल मिल्या। तुम किसी उल्टी बात करण लाग रहे हो? मानू हूँ, मने मेरे पेट ते जन्म कोनी दिया, पर वा मेरी खातर अपनी सगी बेटी ते भी बढ़ के है। और उसने कोई दुख हो गया तो नू सोच लो कि मैं दुखी हाँ। उसने कोई दुख कोनी होण द्यां। अर तम आराम कर लो इब, पहले ही थारी तबीयत खराब रहे है। ठीक है भाभी, ये मेरा है नहीं, वाकई में आराम करने का टाइम आ गया, वाकई में। देवर, थारे भाई ने तो आ जाण दो, तुम तो पहला ही न्यू हिम्मत हारोगे, तो क्यूकर काम चलेगा? मन्ने कही थी भाभी मेरे भाई ती कि आदमी की जितनी सोड़ हो ने, उतने पाँव पसारने चाहिए। बूढ़े बड़के कहा करदे के रिश्ता करो हमेशा अपने तै नीचे घर में। न्यू कहा करे, घर हीणा देखदे, बर हीणा नहीं देखना चाहिए। देवर, नू बता, अपनी बेटी का माड़ा कुण सोचे है अर कुण उसने अपने ती हीणे घर में ब्याहगा? सब नू सोचे है कि जिसा म्हारा घर बार है ना, उस ती ठाडा म्हारी बेटी ने मिले। अर थारे भाई ने भी वो ए काम करा है। आजा बेटा, घबराओ मतना, मैं अपने आप बात कर लूंगा। चौधरण, चौधरण, चौधरण जी। ओहो, आ जा, तेरी ए कसर रह रही थी। बहुत जल्दी आया। चौधरण। ओ छोरे, कुर्सी ल्या। सब तै पहला तै हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। अगर छोरी तै किमे गलती होई है, तो आप मन्नै बता दो रे। मारपीट के भजाणी अच्छी बात थोड़ी सै। गलती तमने ना दिखती के? चौधरण, मन्नै गाड़ी दे दी थी, जितने पैसे मांगे थे उतने दे दिए थे। गाड़ी दी थी, माचिस मान गाड़ी दी थी। फॉर्च्यूनर देण का ना ब्योंत था, तो कम तै कम बोलेरो ही दे देंदे। चौधरण, 10 दिन में थारे घर के बाहर गाड़ी खड़ी हो जाएगी। अब बेटा, 11 लाख रुपये भी ल्याऊंगा। वो तो लेने ही पड़ेंगे। बेटा, अरे आराम तै तू। ताऊ, गाड़ी अर रुपये कितना करोगे तम? थोड़ी थोड़ी है, कितने रुपये है वे? ए मेरी लाडो, तेरे तै फालतू थोड़ी सै, क्यों चिंता करण लाग रही सै? तेरा ताऊ बिक जाएगा, पर इनकी सारी डिमांड पूरी करूंगा और तन्नै दुखी ना पाण दूं। तू बस आराम तै रह। बस, रो ना लाडो। छोड़ आए के छोरी ने? छोड़ आया। के बात होगी? न्यू क्यूकर काढ दी उनने प्रीति घर तै? पैसा के मारे, दहेज के मारे, लोभ के मारे डिमांड धरी है और उनने। ईब के डिमांड धर दी उनने? जो उनने ब्याह में मांग्या, उनकी सारी डिमांड पूरी करी थी। ईब के चाहिए है? बेटी के माँ बाप की तो मर होवे हमेशा। न्यू कह छोटी गाड़ी है, म्हारे किसे काम की कोना। बड्डी गाड़ी चाहिए है, बोलेरो, और 11 लाख रुपये। तम तो उनने खूब रुपये आले बताओ थे, वे अपनी डिमांड अपने दम पे पूरी करो। उनने नू ना सोची के म्हारा ब्योंत के है और वे म्हारे पे डिमांड के करण लाग रहे हैं। जब मन में लालच पड़ जाए ना स्याणी, जब आदमी नुए करया करे। और जब मन्ने बेरा होता अक म्हारे गैल न्यू बनेगी, मैं तो कट्या होड़ भी रिश्ता ना करवे उस घर में। जब तो किसे ने कही, वा मानी कोन्या आपने। इब न्यू बता दो मने, कित्ती जुगाड़ करोगे? अर इब दे दोगे, उनका फेर मुंह पाट जाएगा। तो मैं भी तो छोरी का सुख देखूं था। अर देख, पैसे अर गाड़ी तो पहुंचाने पड़ेंगे, ना तो छोरी ने दुख हो जाएगा। अर हमारा जीना के है, जो छोरी के किमे हो गया तो? एक बात बताओ मने, सिर पे पहला ही कर्जा भतेरा हो रहा है, और मेरी टूम ठेक री, तमने उस ब्याह में बेच दी थी। इब तो अपने धोरे किमे रह्या ए कोनी, इब के करोगे तम? इब तो एक चीज बच रही है, जमीन, वा ही बेचनी पड़ेगी। अपनी रोजी रोटी है जमीन ते। घर में खाण ने दाणे आवे हैं ने, वे उस जमीन में ते ही आवे हैं। और देवर मान जाएगा के इस बात ने कि जमीन बेच दो? उसका हिस्सा ना बेचूं मैं, इतना गंदा आदमी कोन्या। अपने हिस्से की जमीन बेचूंगा। के वा मेरी किमे लागती कोन्या? एक बाप अपनी बेटी खातर अपनी औकात ते बढ़ के करे है, और उनने तो म्हारा सारा बेरा था। पर जे ना मानते तो या भी करके देख लो, पर नू देखियो कदे आगे वे और किमे मांग बैठे। ना, इब इसा कुछ ना हो। 10 दिन का टाइम दिया उनने। इब तो उनकी छाती मार के आऊंगा रपिये और गाड़ी, और कह के आऊंगा, मेरी छोरी तै आज पाछे किमे कहने की जरूरत ना सै। ठीक सै, कर ल्यो अपने आली, बाकी ज्यूकर भगवान चाहेगा, न्यू तो रहना ही है। जी लेंगे, कर लेंगे मजदूरी, के दिक्कत सै, थोड़ी सी जिंदगी रह रही है, काट लेंगे। मैं थारे गैल हूँ। नू कह्या करै, जिसकी बेटी सुखी, उसका परिवार सुखी। जब वा राजी है ना, तो आपां तो भी राजी रह लेंगे। बस, आज मैं धन्य हो गया जी, तेरे जिसी घरआली पाके। हमेशा मेरे गैल नू खड़ी रहिए। हाँ, कर आओ तम बात किसे ते। ले बेटा, जिस गाड़ी की डिमांड उन्नै धरी थी ना, वो ले आया। अरे, 11 लाख रुपये हैं, ये पकड़ा वहाँ। बाबू, इब्बे चालां देण? हाँ, इब्बे चालांगे, जब तो बुलाया तू फोन करके। ठीक सै बाबू, चाल फिर। अच्छा। घणे दिन हो गए बेबे प्रीति के जाए भी। चल। बेटा, धीरे धीरे देख के, कपड़े सुखाण लाग रही है वा। देखता रहो किसे ने फिर। बाबू, एक बात तो सै, बेबे प्रीति राजी हो जाएगी जमा। और के? है ना? और गैल गैल उसकी सासू भी। किसी ने बेरा नहीं लगना चाहिए। प्रीति! ए प्रीति! प्रीति है! प्रीति! ए बेटा! प्रीति! बाबू, क्या कर दिया यो? प्रीति है! प्रीति! ए लाडो, ए लाडो, ए आँख खोल रे, ए तेरा बाबू आ रहा है। ए लाडो, ए देख कर बाहर खड़ी देख, देख तेरे खातर गाड़ी लेकर आया सूं मैं, पैसे भी ले आया। ए बेटा, ए बोल ले ना अपणे बाबू ते। बाबू। माँ, इसका भाई अर बाबू कित तै आगे? बेटा, न्यू कर, तू जा। ना माँ, मैं कोनी जाऊँ, तू जा। मैं तेरा मारूंगी, तू चला जा, जा। फिर दोनों लड़ लांगे आज। ए प्रीति, ए प्रीति, के होग्या तेरे? प्रीति? हाथ मत लगा मेरी छोरी के। हमने के करया चौधरी? इस चीज की कमी छोड़ी थी हमने? हैं? रुपया यो चाहिए था के तुमने? अरे, 20 साल पाली थी मन्ने, न्यू सोचा था इस घर में ब्याह के बेचारी ने सुख हो जाएगा। के करया तन्ने यो? ना ना पापा जी, हमने कोनी करया, या तो ऊपर तै कपड़े सुखांदी पड़ी नीचे। हमने के प्यारी ना लागती या? आप इसी बात करण लाग रहे म्हारे तै। के कहा? प्यारी लागी तो हमने, प्यारी लागर तो इस आंगण में आज हांसदी खेलदी पावै, जान ले ली तो हमने इसकी। बाबू, बेबे प्रीति मार दी इनने। के कहे? अपणे आप पड़ी है ऊपर तै। अरे अपणी आंख्यां देखी सै, तू धक्का मारण लाग रही, तेरा छोरा धक्का मारण लाग रहा। चौधरी, तेरे देखण की भूल सै, हम तो पकड़ा थे। चुप हो जाइए आड़े। अरे थारे इसे दहेज के लोभियां की वजह तै एक बाप भगवान आगे हाथ जोड़्या करे, उसके घर ने छोरी मत दियो। इन हाथ से डरया करे, ना ते बेचारी उठ के ना खांदी छोरी घर ने। ना मन्ने के ना करया थारा बोबा भरण खातर, थारी सारी डिमांड पूरी करी, अपनी जमीन बेच के गाड़ी ल्याया। तन्ने रुपये मांगे थे 11 लाख, दइये पड़े तेरे पायां में, ठा ले, खा ले इन्हें। पर तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी बेटी ने उल्टी ल्या दे, दे मेरी बेटी कड़े सै। एक बेटी बाप की आत्मा हो सै, अर आज तमने वा आत्मा उसके बाप तै जुदा कर दी। यो संताप तमने सात जन्मां तै इसे देगा, our new मत सोचिए छोड़ूंगा, घसड़ाऊंगा तमने। थारे एक एक की ओड़ की सजा दवाऊंगा तमने, बंद करवाऊंगा जेल में। बाबू, इसे इंसानां नै वो सबक मिलणा चाहिए, ताकि किसी बेटी नै न्यू दुखी करके मारण तै पहलां 100 बार सोचै। बाबू, मैं पुलिस नै फोन करूं। बेटा, बेटा, ना, यो काम मत कर। कर बेटा। चौधरी, रोक दे छोरे नै, यो काम मत करो, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं। Hello, police.